हाथ ऊपर करके नारा लगा लो, जय जय श्री, जय जय श्री, हर हर महादेव। हल्का लागथे निमान से। तब दशरथ अउ कौशल्या के शादी तय होगे, दिन तिथि तारीख बंधा। रावण का किहिस, तेल ला चढ़न दे, मैन ला नचन दे, बरात ला। पारा के मन कथे त का बाँचिस? तेल ला चढ़न दे कथस, मड़वा ल नाचन दे कथस, अउ बरात ला जान दे कथस, त बाद में ते कइसे करबे? रावण कथे, सुनत रह, मैं का करूं? अरे दुल्हन हर ले आऊंगा, दुल्हन को हर ले आऊंगा। ओकर बगल वाला कथे, छोकरी एके झन बइठे रही, दुल्हिन छोकरी एके झन रथे का? एके झन छोड़े रथो का? ढेड़हिन, सुवासिन, सखी, सहेली, मौसी, काकी, बड़ी, बीच में रथे नी। दुल्हिन वो। हाँ, रावण कथे, ते देखत तो रह, ऐसे पैंतरा अपनाऊंगा, दशरथ बराती भर जाएगा, दुल्हिन को नहीं पाएगा, हरण कर लूंगा। रावण प्लानिंग बना दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अब येला अयोध्या के मन का जाने, छत्तीसगढ़ के मन का जाने, वो दस मुड़िया दूसरा सोचथे। रावण इहिंचो तेल चालू अउ उहिंचो तेल बाजा चालू। बिहाव बाजा वो। अउ बिहाव बाजा बाजिस, ते बिहा घर में सब बउरा जथे। हाँ। वो बाजा अच्छा सबला अपन मस्ती में ले लेथे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ। शादी घर में देखे हा, बाजत रही बाजा, देखत रही अंते अउ रेंगत रही। झपा जाय। हाँ। हरदी पिसइया छोकरी मन। कहाँ माने हरदी? वो लोढ़ा ल मिला देथे। दूनों डहर, दशरथ के तक अउ कौशल्या के तक, एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, देवर नारायण। आँख में कन कन, बाबू माथे में मऊ। आँख में कन कन, बाबू माथे में मऊ। शादी चालू हो गई दूनों जगह। त दुल्हिन के शादी हर रोवई, बेटी के बिहाव, तेल चालू होथे ततका बेर ले रोवई चालू। तेल चढ़ाए के बेर अछरा देथो नी। दूल्हा दुल्हिन ला वो। दुल्हिन घर तेल चलत हे, कौशल्या के अछरा दे सियानी। एको झन अब्बड़ नाक तीरथे रोवइया मन। आँखी कम बोहाथे, नाक जादा बोहाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतारिन, खूब नाचिन। नी नाचिन होही का? दशरथ के बिहाव हे त नाचिन होही नहीं? अरे जब तोर बेटा के शादी होथे ते नाचता, ओतका बड़े अयोध्या के राजा के बेटा हे। हाँ? लेकिन मंगल गा, पहिली के ला कहाय मंगल गा, भजन कीर्तन चले, रात जागे, बिहान दिन बरात जा। हाँ? भजन कीर्तन चलथे, अउ सांझ के ले कोचकई होत रथे घर वाला। मड़वा व्यवस्था हे नहीं। अब कहूँ व्यवस्था रहि गे, त वो मड़वा में जगह नहीं धरे नचइया। अब व्यवस्था नहीं हे, त नाचे ल जात रही, तेला ओती का तेला उठा दी। कहाँ जाबे भैया? कुछ नहीं, कुछ नहीं हे। अब कुछ नहीं हे, तिहा झंग झंग हे। आज के आदमी नशा म जादा कूद देथे, खुशी म कम। ए जमाना ता कहाँ मड़वा घर में ददरिया चलथे दीदी, चलथे नी? तुहरो दार, हमरो दार, झगरा खोत ले नाचथे। हाँ। राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो राम भैया। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो राम। जय हो। बोलो शंकर भगवान की। तीन ताल दिस हमर तबला, दिग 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 दिग। झचका डारथस रे। बोलो दुर्गा मैया की जय हो। खूब नाचिन गइन, उत्सव मनइन, दूल्हा राजा के सिंगार करिन। नउहा के लानिन, बरात जाना हे, छत्तीसगढ़ बरात आना हे। कहाँ के मन ला? अयोध्या के मन ला। नउहा के लानिन, अउ नचाथे, नउहा के लानथे त जतका ढेड़हिन सुवासिन मन दूनों पर्रा ल जोर दिन, दूल्हा ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन, भरवा काढ़िन। अउ पर्रा सुद्धा तोला झूलेना, झूलेना, बने धर ना दीदी, खसलत हे। आए रे दुलरू बाबू, तोर सासे ला लेगे ढोलकन। सात घांव नचइन, भीतरी म खुसेरिन, सिंगार चढ़े लगे। धोती शेरवानी, मोजा जूता कमर कटार, हृदय आभूषण, बाजूबंद, गल में हार, कान में कुंडल, तिलक सारिस, फेंटा। दूल्हा ला। ओकर बाद घम घम ले मऊ। घम घम ले वाला। अब तो देखे ल नी मिले। निमांस। पहिली के मऊर कइसे रहय बताओ? जुन्ना डोकरा मन पहिने होही। जुन्ना सियान सियानिन मन पहिने होही वो मऊर ला। पहिली के मऊर कइसे रहय तेल बतात। मान लो। इसने ओरमे रहय वो, मऊर ला बांधे तहां नी दिखे। त ढेड़हा ढेड़हिन मन रेंगाय। हाँ। अउ ढेड़हा ढेड़हिन नइ हे, पहिली दूल्हा ल देखे बर रहय त कइसे देखे पता हे? इसने देखे वो, नी पूछ ले सियनहा मन ला, ओमन बांधे। दूल्हा ल देखे बर तरस जाय, बरात जाय तिहा गांव के मन। दूल्हा के पूरा चेहरा ल कोई नी देख सके। अइसे रहय पहिली के मऊर हा, घम घम ले। जादा गरमाथे तब। परघनी म लेट हे, तुसने करे। उही वाला मऊर ला देखते के त गाना बना हे। कथे मन, वो दुनिया वाले मन। चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। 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 भइगे। दूल्हा के मऊर बंधा गे घम घम ले। अच्छा, एक बात बताओ, तीर में बरात जाना हे त जादा भीड़ रथे कि लंबा जाय बर रथे त? अब इहां ले लोहारा जाना हे बरात, त ओतेक इंटरेस्ट आ। रोज के दिक्कत हे। अब मान लो तुंहर गांव ले बरात जाना हे चंद्रहासिनी, त जेला नी कहे रबे ते बस में बइठ, तोला अउ डबल किराय करे लग। त अयोध्या ले छत्तीसगढ़ आना हे, सैमो सैमो बराती तैयार हे। चपरासी चिल्लात हे अयोध्या गली में, "चलो, चलो, चलो, अरे जल्दी तैयारी करो।" सबके में चपरासी रथे नहीं, अई छड़ीदार बा हर समाज में रथे। शादी वादी माढ़ही नहीं, तहन बलाय काम ओकरेच हे। तेल चढ़ाय ला चलो, भात खाय चलो, वो बेचारा चलो, चलो। सबके जोड़ी हे, केवल इंसान के जोड़ी नहीं हे। बोलो शंकर भगवान की जय हो। 84 लाख योनि बना हे भगवान, सबके जोड़ी जवान अउ सबके बाल गोपाल हे। अबे कुकरी तक जोड़ी हे, कुकरी तक लोग लइका हे, कुकुर के तक जोड़ी हे, ओकरो लोग लइका हे, चांटी तक जोड़ी हे। कहा एल तुमन का? ओकरो लोग लइका, मतलब सब योनि में भगवान गृहस्थ बसाय, वो बनाने वाले। लेकिन सबके शादी ल हमन नी जानन, जानथन का? उंकरो होथे, उंकरो शादी होथे। बेंगवा बिहाव जानथो? बेंगवा के बिहाव होथे, ओला ते सुन सकथस। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा बरसात लगही, रझ रझ पानी गिरा, सनन सनन रहा, सुनबे ते हे साल बरसात। उंकर छड़ीदार नरियाथे, चल बरात, चल बरात, चल बरात, नरियाथे नहीं, चल बरात, चल बरात। त उंकर सगा मन पूछथे, "कोन कोन जाबो, कोन कोन जाबो?" त पथरा चिपम नान नान मेचका रथे, तेकर चालू रथे, तेमे, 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 तेमे। सगा मन कथे, "बिकट अकन हो गेन भइया, कामे जाबो, कामे जाबो, कामे जाबो, कामे जाबो?" तब भिंदोल बेंगवा ल सुनबे, भिंदोल बेंगवा बताथे, मैं बुकिंग करे टेम्पो, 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 वो टेम्पो राखे। बरतिया मन कथे, "अतका एकन आदमी कइसे टेम्पो म मइके एकले? अतका झन बरतिया कइसे तो टेम्पो म मई नियमन?" तब बाहरा नार में बड़े बेंगवा रथे, डाहनी वाला, वो चिल्लाथे, "जे टेम्पो म नी हमाहू त मोर गाड़ी म जाहू रे।" "त तोर गाड़ी का हे बाबा?" त बाहरा नार वाला, "मेटाडोर, मेटाडोर, मेटाडोर।" वो मेटाडोर ले। सब बरतिया इहिचो के तैयारी होथे। सज गए रथ घोड़े हाथी, चले है महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले है महाराज की बरात। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले है महाराज की बरात। चले हैं बराती, देखो चले हैं बराती। चले हैं बराती, देखो चले हैं बराती। ओ चले हैं बराती, देखो चले हैं बराती। चले हैं बराती, देखो चले हैं बराती। जय हो। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले हैं महाराज की बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज की बराती। बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। पहुंच गे छत्तीसगढ़। त जे दिन अयोध्या ले दशरथ निकलिस बरात धर के, उही दिन लंका से निकले लंकापति। एक झन दुल्हिन ल बिहा करे बर जात हे, अउ एक झन ह दुल्हिन ला चोराय बर जात। दुल्हिन हे एक, ले जाने वाला, त दूल्हा ह रथ में आथे, अउ चोट्टा ह हेलीकॉप्टर। देखे, दूल्हा रथ में आथे, अउ चोर रावण सागर पार कर आकाश में उड़थे। दुनों के दुनों छत्तीसगढ़ प्रवेश कर। त दूल्हा परघनी भांठा कर उतरिस, अउ चोट्टा, चोट्टा अंधियार में आथे धुन दिन मान जाई। हैं? अंधियार में आथे नहीं। ये धोखा दिन मान आथे। रावण दिन मान आथे। अति मायावी। हाँ, दूल्हा उतरिस परघनी भांठा बरात, लेकिन रावण कुलदेवी मंदिर, कुलदेवी मंदिर रावण उतरे। देवी मंदिर। जय हो। आए हस ते जाए बर हे काली, शिवराज तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, शिवराज तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। ओ तोर मन के नोहे, जा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, जा तोर मन के। जय हो। बिन पिंजरा होही खाली, पिंजरा तोर मन के नोहे। बिन पिंजरा होही खाली, पिंजरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। बोलो भागवत भगवान की। भगवान की लीला देख, रावण उतरिस कुलदेवी, मतलब शीतला। कते कर उतरिस? शीतला मन। रजवाड़ो देव। काबर उतरत शीतला मंदिर कर? रावण पंडित हे। रावण हा वेद के ज्ञाता, वेद के ज्ञाता पंडित हे। गोठियाय करो दाई हो, का डर रहा था। ओला पता हे, शादी के पहिली राजा के बेटी माता रानी के पूजा करे बर आही। बोलो शंकर भगवान की जय हो। साकोचार में बइठे के पहिली पूजा करवाए के नियम। अब ये जतकी बेर मंदिर आही, ततकी बेर चोराना हे लंका दहन। वो प्लानिंग करके बइठे, अपन हेलीकॉप्टर ला तक लुका दिस, अपनो सपट गे। एती काल सुनो, दशरथ के बरतिया मन निकालिन आटम बम। नौजवान साथी ध्यान दे, बरात जाना हे त फटाकों को सेंक के जाना चाहिए। बरात जाना हे त फटाका ला सेंक के जाना। बरतिया मन ला देखिए, जेकर ज्यादा भीड़ रथे नहीं, तीकर बरतिया छोकरा। फटाका फोरत हे तेहा, अउ चार पांच झन ला देखत हे, देखा। निडर राव के हे। एकदम आराम से रेंगत हे, ओकर फटाका सोरसोरा गे। तब बेइज्जती हे, सेंक के जाए। अयोध्या के फटाका, हल्ला हो गे, बरतिया आगे, आगे, आगे। चलिन परघाय बर स्वागत। छत्तीसगढ़ के राजा, अवध के राजा, दुनों झन समधी भेंट होइन। उंकरो बाजा बाजाथे, इंकरो बाजा बाजाथे, उंकरो आदमी नाचथे। नाचथे नी? अई परघा निमो, निमार से पहिली रात किन परघा नी होय, हमर डहन ल बतात। 12 बजे काय रतिस बरतिया ना खवा के बइठार देतिस, लेकिन रात किन होय परघनी। हाँ। अइसे वाला रहय वो दारी, गैस। मेलथल वाला, मेंथल वाला, गैस। हाँ। अब वो गैस जलत हे तेकरे अंजोर में परघनी होय। वो तो एक कनक रेंगतिस तान वो गैस वाला कुछ बुता। वो हवा धरे। अब कस के फूंक मार लेतिस, अब एक ठन काड़ी धरे रहय, काड़ी। कई घांव कोचकई मेंथले फूट जा। अब मेंथल नइ हे, त अंधियार में कइसे? त टायर ला जलाय। पहिली रात किन के परघनी उसने चले। अरन बरन के पार नी बाजे हमर डहन पहिली। एक्के ठन पार रही परघनी के। गिद, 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 निक, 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 गिद, निक, निक, गिद। तोला नाचे बर हे त नाच, नी तोर खुशी के। आजकल के भजनिया मन जिसने गाना, तिसने पार रथे नी। हाँ? त तो 2 बजे भोमरा म घोंडात रथे बरतिया छोकरा मन। अच्छा भीड़ रही तेकर देखबे ना, तुंहर गांव में सो बरात हे। अब एक झन अइसे करिस, त वो नवा कुर्ता दबा के पहिने हे ते ह। अउ नगीना धुन जा-जा चलिस तहन घोंडइया देथे वो, ओ पार फट-फट ले गोबर हे। बोलो शंकर भगवान की जय हो। परघा के लानिन, जेवनासा दे दिन। ओकर बाद सब बरतिया मन बर नाश्ता आइस। कोनो गांव के बरतिया होय दाई, नाश्ता करत ले एक संघरा रथे, ओकर बाद बरतिया कुचिल निपट। अउ नाश्ता करिन, तहन डेरा म कोन कोन रथे, तुमन पक्का जानहू, लाल भाजी खवाए जाथो नी। दूल्हा, ढेड़हा अउ दू चार झन ओ खोखो खाखा मन। अउ जतका जवनहा छोकरा पटाछुर नाश्ता करिन त। अउ एक संघरा नी किंजरे बरतिया, अलग-अलग भाग में बंट जाथे। हैं? पांच छह झन तरिया पार, हल्के फुलके। अउ चार पांच झन गांव के बहिर प्राइमरी स्कूल कर बोरिंग हे ते करा जाके अउ गोठिया गोठिया के छबड़ा गे। बाद में एक झन बोरिंग ल ओंटिस, बोरिंग बिगड़ गे। मुहूं ल कामे धोबो भैया, परसा पान ल टोर अउ पोंछ के गांव पानी मांग के धोबे। बरतिया मन के टेस्ट देख, हाँ? कुछ बराती पान ठेला कर मंडराथे, हाँ? सिगरेट है? अब देखत हा ठेला हे, तेकर बावजूद पूछथे नहीं आदमी, कितना मूर्ख है। बोलो शंकर भगवान की जय हो। अरे पान ठेला हे, ओकर कामे सिगरेट है? अब बरतिया की का कही वो ठेला वाला, हवे भैया, लाना तो दो। वो घर में बीड़ी नहीं पिए, वो छोकरा, अउ उहां बरात जाही तिहां सिगरेट, अउ अइसे दबाथे, अइसे नहीं पिए, अइसे करही हो। अउ माचिस नहीं धरे हे, काबर? पीने वाला माचिस धरे रहिथे, ये तो पिएच नहीं बीड़ी बीड़ी। त सुलगे नहीं हे, तेला चपक डारी। खुल्ला माचिस हे, खुल्ला माचिस। ए दे दादा। त ओला देखत हे गांव के मन ना बरतिया छोकरा की के, त बने कही कथे धुन काते, इतना जोर से मारही, मसाला चिरा के फेंकाथे। तेकर बाद वो सुलगही। हाँ, सिगरेट सुलग गे, लेकिन याद रख, ओह पिए बर नहीं जाने, देखाए बर अइसे दबा हे, अउ जादा आदमी ओला देख दिन, त जोश के मारे साय तीर दिस, साय तीर दिस, कुहरा निकाले नहीं आए। तीरे बर तो तीर दिस, कुहरा निकाले ला वो अपने कुहरा में। त अतकी कर, जतका ल ते सहे ल सकस। बोलो शंकर भगवान की जय हो। एती घाल सुनो, बरतिया मन के स्वागत चलत हे। रानी अमृत प्रभा कहे लग गे, बेटी हो। काय रानी दाई? जा मोर बेटी ल पूजा करवा के ले आनो रे। बरतिया ल परघा डारिन, साकोचार में बइठना हे, जा माता रानी के पूजा करा के ले आओ बेटी, जाओ। बीच में माता कौशल्या, अगल बगल दासी, पूजा के थाल धरे हे, अब माता रानी के मंदिर जात हे। बोलो जगदम्बा मैया की जय हो। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। आदि शक्ति महारानी, दुर्गा जग कल्याणी। आदि शक्ति महारानी, दुर्गा जग कल्याणी। ओ, जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। ओ, जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। थोड़ा जोर से जय कहो दाई हो। हाँ, बोलो बजरंग बली की जय हो। बहुत बढ़िया।